के यो ही कहना है, ब्याह तो तन्ने करना पड़ेगा, न्यू नहीं तो न्यू। कोई रास्ता कोनी तेरे धोरे। ठीक है, मन्ने तो मरना पड़ेगा, तेरी तो इच्छा पूरी करूँ। अच्छा, मन्ने के बेरा तन्ने के करया के नी, मैं के देखूं थी अड़े आके। डबल क्रॉस ना करे, ज्यादा श्याणा ना बने। या देख, पैंट में तो बुरशट भी कोनी लिकड़ी इब ताईं। अच्छा? अर या देख, जराब ताईं मन्ने काढ़ी कोनी। पागल बनाइए किसे और ने। यार, मान्या कर। सारी जानू मैं। मैं तेरे ते प्यार करूं यार, समझा कर तू बात। ठीक है, कर ले काम। इब के होगा, मन्ने लगा इसने देख लिया। चलो, जो होगा देखी जाएगी, के इलाज है। ले, लत्ते धरे सैं नुक्के नू ही, इन्ने समेट के धर दियो। माँ जी। हाँ बेटा, क्या हो गया? आप ते कुछ बात करनी थी। हाँ बेटा, बोल। मेरे ते नहीं करेगी तो और किस ते बात करेगी तू? बता, के था? वो है ना, मेरी बात ना गलत ना मानियो, पर जो बात है ना, वो खुल के बोल। नू ना सोचे तेरी सासू खड़ी है सामी, सासू के रूप में माँ सूं तेरी मैं। बता, के था? जो यो लेडीज अपने घर पै आवे है। अच्छा, वा बबीता। बबीता कौन है या? या अपना किराएदार है, नीचे वो मकान दे रखे ना किराए पे। एक बात बोलूं? हाँ। मेरी बात ने गलत ना मानियो। अरे बेटी, किसी बात करन लाग रही है? बेझिझक होके बात बता मन्ने, बात के सै? इब है ना, मैं आपके बेटे की चाय देने गई थी। आपके बेटे ने उसका हाथ पकड़ रखा था। हाथ पकड़ रखा था? मतलब, मैं क्या बताऊं आपने, उन्होंने उसका हाथ पकड़ रखा था तो मैंने देखा ना, तो मेरे ते देख के और अचानक से निकल गई, मेरे से बोली भी कोनी, मेरे से बोलना तो था ना उसने। ए बेटी, किसी बावली हो रही सै, वा नू ही मजाक करती रह उसके गेली। तन्ने बेरा है, सारी हाण नू बालकां की ढाल नू हांडे जा है, बात करी जा है, इनकी चिंता ना करे। बाकी किमे बात सै तो मैं मनदीप तै बात करूंगी, तू टेंशन ना ले, ठीक सै? ना, अगर कोई बात नहीं तो मत करियो, लेकिन है ना, जिस हिसाब से वो था ना, मैं उनकी वाइफ हूँ तो मन्ने अच्छा नहीं लगता। कोई बात ना बेटा, मैं कह दूंगी मनदीप ने और बबीता तै भी समझा दूंगी, ठीक सै? तू चिंता ना करे, जा चा बना ली, जा घाल ले, तेरा बाबू भी बाट देखण लाग रहा सै। आप भी पी लो, आ जाओ। हाँ, आऊँ हूँ मैं, जा। ये दो सूट रह गए, तन्ने घाल दो। मैं कर लूंगी ये तो, आप आ जाओ, आप जा, ही चाय पियो। आ जा, आ जा, चल। या भी ठीक है। चसण क्यों कोन लाग रही यार? मनदीप। हाँ माँ। के करे बेटा? कुछ ना माँ, या तार सी लगाऊं था, वो लड़ी चस जी है रे। छोड़ दे इसने इब। इब दिवाली जा ली। दिवाली तो जा ली, फिर भी ये खराब सी हो रही है। मैं देख तो ल्यूं कड़े तै के दिक्कत आ रही है। फिर तन्ने बेरा ही सै इनका, ये इसी ये चालण सै, चाइनीज सै ये, अपने उरा की कोन्या जो कई दिन चाल जाएगी। ए माँ, पीसे लाग रहे हैं, मैंने सोचा क्यों खराब करा, अगले साल फिर ले ल्यांगे इन्ने। जी मैंने नू कही थी, दीवे ले आइयो, वे तो ले आए कोन्या तम। तो इतने तो ले आया, और कितने ले आऊं, 50 रुपए के तो ले आया था। चल छोड़ इन बातां ने, वो मैं नू कहूँ थी, बहू ना आई ने घणे दिन हो गए, नू कर, उसका घरां छोड़ आ, मिल आओगी। घरां छोड़ आऊं? हाँ। चलो ले, कोई ना, छोड़ आऊंगा घरां तो। अरे, मन्ने भी तेरे ते एक बात करनी थी माँ। हाँ, बोल, क्या हो गया? वो मेरा ताऊ हरफुल है नी? हाँ। जो उनका वो पुराना मकान है, जो गड्डियां तो रहे। हाँ, हाँ, हाँ। वो बेचने की कहवे था। फिर बेच देंगे उनका मकान सै, आपां ने के करना उसका? माँ, जगह में जगह मिला, अपने के दिक्कत, आपां ले ल्यांगे वो मकान। जगह में। अपना यू घर छोटा है और वो बढ़िया है मकान, आपां ओड़े रह ल्यांगे। बेटा, बात तो ठीक कहण लाग रहा है, पर तेरा बाबू भी तो घरां कोन्या, उसके बिना कुकर कोई फैसला ले ल्यांगे आपां? माँ, मेरा बाबू की कौन सी राय अपने तै अलग होवे है? अलग तो कोन्या होवे ना, फिर भी एक बार पूछना जरूरी हो जाए है ना। फिर तन्ने बेरा नहीं तेरे बाबू का, सौ बात सुनाओगा। कोई दिक्कत कोनी, मैं फोन पे बात कर लूंगा, ठीक है? मेरे बाबू ने तो सरप्राइज देवां नी, जदे बढ़िया रहांगे। मैं तो न्यू कहूँ हूँ, वो मकान आपां ले ल्यांगे और इसने आपां महंगा सस्ता जिसा भी जाओगा, ठीक रेट में अपना बेच देंगे, अपना वो बढ़िया घर हो जाएगा, बड़ा है। ठीक सै, मन्ने बेरा है, तन्ने एक बार जो बात का फैसला कर लिया, वो काम तो तन्ने करना ही है। म्हारे तै तो वा फॉर्मेलिटी पूरी करा है, भाई पूछ ल्यूं मैं एक बारी। फिर भी माँ। हाँ। आंटी। हाँ बेटा। के बात, कड़े छोड़ के जाओ मन्ने? तन्ने कड़े छोड़ के जावां सां, किते कोन्या जाते ने। और मकान बेचण लाग रहे, मैं कड़े रहूंगी? ए बावली, किसी बात करण लाग रही सै? मकान वो मनदीप कहण लाग रहा, घणा ही बड्डा सै, तन्ने रहना ही है म्हारे धोरै, तो उड़ै रह लिए। और के, मेरा जी कोन लागे, मैं तो गेल्ले ही चालूंगी फिर। कोई बात कोन्या, तन्ने के हम नाटां सां, तेरा ही घर सै, तेरा जी करे न्यू करिए। हाँ, चल ठीक सै, मैं उसने कह दूँ हूँ, वा तैयार हो जाएगी, इतने आ जाइए तू, हैं? ठीक है माँ। ठीक। मैं भी आऊँ हूँ। बहू तो के चली जा है, सारा काम मेरे पे ही आ जा है। ले, उसने बेचारी ने कई दिन हो गए थे आई ने, जा आवेगी। पहला भी तो करया ही करदी, तो इब के हो गया तेरे? बुड्ढी काम लाग रही है। राम राम आंटी। राम राम बेटा। ठीक हो? हाँ, मैं तो ठीक सूं। अच्छा, वो मनदीप कड़े है? भीतर ही था वो तो, के हो गया? कोई काम था उसते। चलो ठीक सै, जा। जाके आऊं मैं। उसते ही काम सै। हो गया तैयार? मैं तो हो गया। माँ कोन थी बाहर? है तो के बात होगी? मन्ने कोई डर लागे है? डर तो यार लागना पड़ेगा नी, माँ बाहर है, तू यार सपड़ देसी भीतर बड़ जी आके। छोड़ वो सब बात, मन्ने पीसे की जरूरत है, ला 20,000 रुपये दे मन्ने। 20,000 रुपये? मैं कड़े तै 20,000 रुपये दूं यार रोज की रोज? कल परसों भी दिए तेरे ते 20,000 रुपये, आज फिर 20,000 रुपये मांगण ने आगी तू। यार न्यू के यार, मैं बैंक पे थोड़ी बैठा हूँ। तो मन्ने जरूरत है, काम पड़ रहा है मन्ने, जब मांगू हूँ। मेरे धोरै कोनी पीसे पासे यार, सीधी सी बात है। रोज की रोज तो बिल्कुल भी कोनी। मैं कड़े तै देऊं, मैं कमाऊं थोड़ी हूँ यार इतना। मन्ने कुछ पता कोनी, मन्ने पीसे चाहिए तो चाहिए बस। तो कड़े तै दे दूं पीसे यार, तन्ने भी तो शर्म आनी चाहिए, रोज रोज मांग दे। तू तो यार जमा ही ब्लैकमेल वाला काम करण लागी है। पीसे देगा के मैं सबने बताऊं, तू सोच ले। मन्ने पीसे चाहिए तो चाहिए, मन्ने नहीं बेरा तू किते तै ल्याके दे। मन्ने तेरे जिसी गिरी हुई लुगाई है नी, हाँ, जिंदगी में नहीं देखी। बस, कोनी देखी नी, इब देख लेगा। पीसे दे मन्ने, मन्ने आज की तारीख में पीसे चाहिए, चाहिए, और मैं पीसे लेके ही जाऊंगी, ना तो इब बताऊं तेरी माँ ने कह तो। दिखावे मन्ने आंख। सामान खातर लेके जाऊं तो 10,000 रुपये है, इन तै काम चला ले। बाकी के पीसे मन्ने तड़के की तारीख में। हाँ माँ। ये पीसे? माँ, ये तो वो भाई साहब ने भेजे थे, न्यू बोले बबीता ने कढ़वा के दे दिए, एटीएम में तै कढ़वा के दिए इसने। अच्छा, इसका क्या हो गया? कुछ नहीं, न्यू कहती फालतू पीसे कोनी भेजे के। मैं कहूँ था भाई, मैं थोड़ी खा गया, जितने भेजे इतने है। देख बेटा, एक बात कहना चाहूँ तेरे ते। ये अपना किराए पर रह सै, मानू सूं, कोई बात कोन्या ने, पर नू देख ले, इब तू ब्याह के आया सै, म्हारे तो सारे की चाल जाएगी, पर कविता के सोचेगी? उसने जो थोड़ा सा भी किमे बेरा हो गया ना, भाई नू हो रहा है, तन्ने बेरा ही है फिर। माँ, चिंता ना करे तू, इसी कोई बात कोनी जिसी तू सोचे है, ठीक है? मैं तो कोन्या सोचूं, पर कोई भी लुगाई हो ना, थोड़ा बहुत देखते ही शक उड़ै ही जा है सीधा। अर छोटी छोटी बातां में घर उजड़ जाया करे बेटा, अर मैं नू कोन्या चाहती कि तेरा घर उजड़ जे। ठीक है माँ, कोई बात। बाकी तू खुद समझदार है, देख लिए। ठीक है। आजा, रोटी घाल दूँ, रोटी खा के चल जाइए। ठीक है माँ। आजा। ये माँ ने कुकर बताऊं कि मेरे गैल के बन रही है। मैं तो पछताया हूँ इसते प्यार करके। मन्ने तो के सोची थी, गरीब समझ के इसते प्यार करया, अर या देख, आज मन्ने ही ब्लैकमेल करने लाग रही है। अरे किमे खाण का देख ल्यां, किमे पड़्या तो। घी है, घी धर रखी है अड़ै। अरे के संभाला है इसमें तू? माँ, किमे सेब साब कोनी पड़े के, किमे खाण ने चाहिए था मन्ने। क्यों, तन्ने ल्या के धरे सै? धरे तो कोनी, तो भी ले लिया कर, उरै आण आले, बेचण आले घणे आवे हैं। बेटा, उरै लेके आवे ना, वो बढ़िया कोन्या होते ना, तन्ने बेरा तो सै सारी बात का। अर ल्याण आला तू ही सै, वो तेरा बाबू तो देख ले, बेरा कोन्या, उड़ै घर बना लिया के रिश्तेदारी में जाके। कोई बात ना, उसने छोड़, मन्ने तो भूख लाग रही है। तो रोटी सेक दूंगी, भूख लाग रही सै तो। ठीक है, रोटी बना दे मेरे खातिर फिर। हाँ, रोटी तो बना दूंगी। देख, इब मेरे तै काम बणदा कोन्या, नू कहूँ सूं, वो बहू ने लिया जाके। बहू ने ले आऊं? हाँ, वो होगी ना तो अपना आप सारा किमे संभाल लेगी। हाँ, मेरी भी भड़क खत्म। इब मैं तो बंध के बैठ गई घर में, बता किते जाण जोगी भी कोन्या। वे बाला और सारी बुलांदी रहे है, सत्संग में भी जाण जोगी कोन्या। के हो गया? बोलेगा इब किमे? माँ, कोई बात ना, एक बार उसने रहने दे, 5-10 दिन और रह आओगी, के दिक्कत है? बावला हो रहा सै के? 10-15 दिन रह ली, बथेरी होगी। माँ, मन्नै कह दिया नी, मैं आपे ले आऊंगा जब मन्नै जरूरत होगी, ठीक है? तू इतनी टेंशन ना लिया कर। के बात, किमे बात होगी के? कोई बात कोनी होई माँ, जब मन्नै जरूरत होगी मैं आपे ले आऊंगा, ठीक है? हद होगी ले, सारी तेरी जरूरत के हिसाब तै चालेगा के? बता, आजकल का बालकां के भी समझ में कोनी आती नै। ये बता, यो तो आपका जी करेगा जिब लेके आओगा। ले मन्ना, तन्नै करणा सै काम, कर ले। बणा दियो रोटी पहलां, इसनै भूख लाग रही सै। नहीं तो फेर नू कहेगा रोटी कोनी बणा के दी नै, किमे ल्या के भी धरणा पड़ेगा। के बात होगी आंटी, इतना ऊंचा ऊंचा कुकर बोलो हो? ए बेटा, बात के होणी थी, वा बहू नै देख ले, गई नै 10-15 दिन हो गए, इसनै नू कहूँ हूँ जाके ले आ उसनै, नाटै है, नू बोले इब्बे कोनी लेके आंदा, मेरा जी करेगा जिब ले आऊंगा। अच्छा, तो ये बात है। हाँ, बेरा कोनी के हो रहा है इसतै, किमे पूछूं हूँ, वा भी कोनी बतांदा नै, के दिमाग में चल रहा है इसके। कोई बात नहीं आंटी, मैं समझाऊंगी उसनै। ना बेटा, रहण दे, के समझावेगी तू उसनै? माणसां का दिमाग इसा ही होया करै है, मैं आपे बात कर लूंगी बाद में। ना आंटी, चिंता ना करो, आपकी बात कोनी मानै वो, पर मेरी बात जरूर मानेगा। इब देखूं उसनै मैं के कहवै है। इसकी बात मानेगा? चाल के रहा सै, यो भी समझ तै बाहर है। चलो ले, इसके कहण पे भी ले आओगा तो ठीक हो जाएगा। इब माँ नै के बताऊं मैं, उसनै क्यों कोनी ल्याण लाग रहा? माँ नै तो कह दिया लिया उसनै। उसनै के बेरा मेरा गेल के बण रही है के नहीं, मैं ही जाणू हूँ। कड़ियां जोगा कोनी बच्या मैं तो। वाह मेरे शेर, मान गई तन्नै मैं। बस मेरे कहण में न्यूए चालता रहिए, जे मेरे तै ऊपर को होके चाल्या नी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, देख लिए। तू के करके मानेगी? क्यों मेरी जिंदगी बर्बाद करण लाग रही है? मेरी हंसती खेलती जिंदगी नै क्यों बर्बाद करण लाग रही है तू? हैं? ये मेरा भी ब्याह हो रहा, तेरा भी ब्याह हो रहा, कम तै कम तू तेरा लोग गेल बसा क्यों कोनी लेंदी? अच्छा, इब तेरी बहू आओगी तो तन्नै मेरा लोग दिख गया? पहले मेरा लोग नहीं दिख्या तन्नै? मेरी बात सुन ले, तेरी बहू आड़ै आणी नहीं चाहिए, समझ गया मेरी बात नै? या चीज पॉसिबल कोनी जो तू सोचण लाग रही है, समझ में आगी बात? सब कुछ उसनै मैं 10 दिन घरां बिठा सकूं, 20 दिन घरां बिठा सकूं, इतने दिन कुकर बिठाऊं? के कहूं माँ नै मैं, के जवाब दूं? मन्नै इस चीज तै कोई मतलब कोनी, मन्नै मतलब है तो सिर्फ इस तै कि वा लुगाई इस घर में नहीं आणी चाहिए। देख यार, ठंडा दिमाग तै सोच, तन्नै आज तक जो बात कही मन्नै तेरी सारी बात मानी, पर तू या तो मेरी बात मान सकै। यार एक चीज बता, ठीक है अपणा प्यार था वो रहेगा, लेकिन यार आदमी तेरा है, लुगाई मेरे है यार, अपणा घर तो बसाणा पड़ेगा नी। न्यू तो है कोनी कि आपां दोनों घर बसा सकां हां। तो तन्नै एहसान करया है मेरे पे? जो तन्नै करया वो मन्नै भी तो करया है तेरे खातर। जब तक वा नहीं आई थी, जब तो तन्नै मैं ही मैं दिखूं थी। आराम तै बोल ले, माँ आ जाएगी, खामखा में दिक्कत हो जाएगी। तो मन्नै डर लागे है के? आण दे माँ नै, आज माँ नै भी बेरा लागणा चाहिए। तो मन्नै तो डर लागे, मैं के करूं, कड़ै डूब के मरूं मैं, के करूं बता? मन्नै कोनी बेरा, वो टेंशन तेरी है, पर मैं सिर्फ इतना चाहूं कि वा नहीं आणी चाहिए, मैं तेरी बहू बन के इस घर में रहूंगी। हैं? हाँ, तू मेरे तै ब्याह कर और उसनै छोड़। न्यू कुकर छोड़ दूं मैं? तेरा दिमाग खराब हो गया? तू तो जमा पागल होगी यार। क्यों नहीं छोड़ सकदा? जब तेरे खातर मैं आपके बटेऊ नै छोड़ण लाग रही, तो तू आपकी बहू नै क्यों नहीं छोड़ सकदा? मैं कोनी छोड़ सकदा, बात है सीधी, समझ में आगी बात? अच्छा। तेरा कहे पे हमने सारे काम करे, लेकिन यू काम मेरा बस का कोनी। आज तक तो मन्नै कहा था कि तू रंग बदलै है, और तू खुद का रंग तो देख ले। तो इतनी बड़ी बात कोनी होंदी जितनी तू कहण लाग रही है। कुकर छोड़ दूं मैं? मेरा ब्याह हो रहा है, तेरा भी हो रहा है। अच्छा, जब तेरा ब्याह नहीं हो रहा था, जब तो मेरी जिंदगी बर्बाद कर दी तन्नै, जब तन्नै मेरा लोग नहीं दिखा। आज खुद का ब्याह हो रहा है तो तन्नै जिंदगी की पड़गी, खुद की घर गृहस्थी दिखाई तन्नै। मन्नै नहीं बेरा, मन्नै तेरे तै ब्याह करणा है तो करणा है। इब मैं इस घर में तेरी लुगाई बन के रहूंगी, मैं भी देखूं कौन हटावेगा मन्नै। एक तलाक मैं तो करूं कोनी, ठीक है? और ये हाथ जुड़वा ले, पैर पकड़वा ले यार, इसा काम ना करे जो आपां दुनिया मुंह दिखाण लायक ना रवां। ये हाथ पैर मेरे आगे ना जोड़े, बहुत देख लिए ये ड्रामे। मन्नै कह दी तो कह दी, इब तेरे तै ब्याह करणा है तो करणा है। और इब की इब मेरी मांग में सिंदूर भर और सबनै बता। यार तू पागल है के? मैं तेरे पैर पकड़ दूंगा, न्यू ना करे यार। इसा कुछ कोनी करणा, मेरी मांग में सिंदूर भर दे सीधा सीधा, ना तो अच्छा कोनी होगा। यार क्यों मजबूर करण लाग रही है, हैं? मन्नै कोनी बेरा था तू इतना जल्दी रंग बदल लेगी। न्यू कोनी माने नी तू। तू करण के लाग रही है यार? जो मैंने कह दिया वो कर, नहीं तो सारे मोहल्ले, गली और सबने पता चल जाएगा। तड़कै अखबार में आ जाएगी, समझ गया? भर मेरी मांग में सिंदूर। हमने भी तो बेरा लागना चाहिए। बहुत बड़ी गलती। इसका नतीजा क्या हुआ है? क्यों पहले रंगरलियां करी जब तन्ने बेरा नहीं लाग गया? अरे तू कौन सी कम थी फिर, मन्ने कौन सा एकला ने करया था? गलती दोनों ने करी है, सजा दोनों ने मिलेगी। मेरी मांग में सिंदूर भर दे सीधा सीधा, ना तो कोर्ट में घसीटूंगी सारे परिवार की। बेरा नहीं तन्ने फिर, मेरा गुस्सा बहुत गंदा है। तन्ने और पीसा धेली चाहिए तो वो बता दे यार, तू इतना बड़ा काम ना करे। मन्ने कह दी नी, मन्ने कुछ कोनी सुनना, आखिरी मौका है तेरे पास। या तो मांग में सिंदूर भर या कोर्ट में चल। ओड़े भी तन्ने जज के आगे यो ही कहना है, ब्याह तो तन्ने करना पड़ेगा, न्यू नहीं तो न्यू। कोई रास्ता कोनी तेरे धोरै। ठीक है, मन्ने तो मरना पड़ेगा, तेरी तो इच्छा पूरी करूं। पागल है के तू? बोलेगा के किमे? थारे बीच में चालण के लाग रहा है? क्या कर रहा है? ए, यो तो कोनी बोलदा नै। बेशरम कड़े के, तू ही बता दे, के चल रहा है? तेरे भी मुंह में चिड़िया ब्याह गी के, बोलेगी? हे भगवान, अरे सांप सूंघ गया के तुम दोनों ने? अरे कोई सा तो फूट जाओ। चल निकल आड़े तै, नहीं बोलदी ना, चल दी मैं आड़े तै। बस, बहुत हो गया। क्यों निकलूं मैं आड़े तै? मेरा घर है यो, और निकलना तन्ने पड़ेगा, और तन्ने भी। कोई जरूरत कोनी मन्ने तेरी और तेरी माँ की। निकलो मेरे घर से, चलो। तेरे घर तै? पागल वागल होगी के तू? म्हारा घर सै यो, अरे तू किराए पर रह है। बुड्ढी, कान खोल के सुन ले, पागल तू और तेरा बेटा हो रहे हो। घर मेरे नाम पे है, पूछ तेरी औलाद तै। मनदीप, के कहण लाग रही सै या? क्यों? मुंह में दही जमा ली, बोलदा कोनी, अपनी माँ के बतावै कोनी। बेशरम, इब तो बोल जा किमे। यो कोन बोलै, मैं बोल लूंगी। मेरी जिंदगी खराब करी है इसने, और कोर्ट में घसीटूंगी तमने सारयां ने। के तो चुपचाप लिकड़ लियो माँ बेटा आड़े तै। माँ, मेरे तै गलती होगी, मन्ने बेरा ही नहीं पट्या, मैं कद इसके जाल में फंस गया। मन्ने तो न्यू सोचा था या गरीब है और बहुत बढ़िया है, पर इसने माँ मैं सदा ब्लैकमेल करया, कदे मकान नाम करण खातर, कदे पीसा खातर। हाँ, चल ठीक सै, मैं उसने कह दूँ हूँ, वा तैयार हो जाएगी, इतने आ जाइए तू, हैं? ठीक है माँ। ठीक। मैं भी आऊँ हूँ। अच्छा, छोड़ के भाजे है मन्ने? कड़े छोड़ के भाजूं हूँ तने? तो घर बेचण लाग रहा है। तो घर बेचण लाग रहा हूँ, घर में के दिक्कत होगी? घर लेण भी तो लाग रहा हूँ। ना तू चला जाएगा, मैं अड़े के करूंगी? तो यार तू ना करेगी, कमाल है, तू तेरे लोग गेल राजी, मैं अपनी लुगाई गेल राजी। पीछा छुटाणा के मतलब है यार, इब तू भी मैरिड है, मैं भी मैरिड हूँ, तने इस बात का अच्छी तरह बेरा है। तो ये बात तने पहले सोचनी चाहिए थी, ठीक है? और मेरी बात सुन ले ध्यान तै, जो घर लेओगा नी, मेरे नाम पे होना चाहिए, मन्ने नी बेरा। तेरे नाम पे? हाँ। पागल पुगल होगी के तू? न्यू कुकर करवा दूं तेरे नाम पे? माँ ने भी बेरा है, बाबू ने भी बेरा, कुकर करवा दूंगा नाम यार? माँ और बाबू ने कुछ नहीं बेरा, बेरा तो लाग जाएगा जब मैं बता दूंगी तो। मन्ने नहीं बेरा कुकरे कर, पर घर मेरे नाम पे होना चाहिए। के बता देगी तू? जो आज तक नहीं बताई है, कोर्ट में लेगी नी घसीट के, पीछा नहीं छूटेगा कई सालां ताईं। वाह बेटा, मन्ने कोनी बेरा था तू इतना बढ़िया रंग दिखाओगी मन्ने लास्ट में। और मन्ने बेरा हुंदा नी तो मैं तेरे गेल कुछ भी कोनी करता, लेकिन आज तने अपना असली रंग दिखा दिया। मन्ने तो तेरे ते प्यार करया था, मन्ने कोनी बेरा था प्यार की जगह तू ये आरोप लगाओगी मेरे ऊपर बाद में। रंग तो इबे देख्या कोनी है तने, पर जे मेरी बात ना मानी नी, रंग तो फेर दिखाऊंगी सारयां ने, बेरा लागेगा तने। मेरी बात याद रखिए। आया बड़ा। या तो देगी धमकी, अर जे इसका मकान नाम ना करवाया तो मन्ने लागे कुछ भी हो सके। जे माँ बाबू ने बेरा पट गया और कविता ने बेरा पट गया तो जमा ही दिक्कत हो जाएगी। मैं मजबूर था माँ, मेरे धोरै कोई इलाज कोनी। के कहण लाग रहा सै तू? मन्ने मकान इसके नाम करवा दिया माँ यो। मेरे तो बस, बस, घणी होगी राम कहानी, निकलो आड़े तै, चलो। गरीब समझ के, गरीब समझ के मेरी इज्जत लूटे था तू। बैठी क्यों है? खड़ी हो और निकल मेरे घर तै, चल। बेटा। खड़ी हो। के कहण लाग रही सै तू, कड़े जावांगे हम? चल मानूं सूं, इस तै गलती हुई है, पर उस गलती की इतनी बड़ी सजा तो ना दे। इस तै अकेले तै गलती कोनी हुई, कड़े ना कड़े तू भी तो शामिल थी इसमें। तो मन्ने इस तै कही थी, मेरे तै ब्याह कर ले, कोनी मान्या नी, उसकी सजा तम सारे भुगतोगे। पागल हो रही सै के? ब्याह थ्याया सै यो, कड़े जाएगी इसकी लुगाई, मन्ने नू बता दे ना। अर तेरा भी तो ब्याह हो रहा है, अर तेरे लोग ने बेरा लागेगा, के कहेगा वो तने? मेरी टेंशन छोड़, तू अपनी देख ले, ठीक है? जाओ थम आड़े तै और आपकी बहू ने राखो, मन्ने इसकी कोई जरूरत कोनी। मन्ने तो या प्रॉपर्टी चाहिए थी, जिस खातर मन्ने इसके गेल रही मैं, समझ गई? इब मन्ने थारे तै कोई लेना देना कोनी। लिकड़ो आड़े तै, चलो। ये लुगाई मन्ने जिंदगी में नहीं देखी। बस, बस, कई बार बोल दिया यो डायलॉग। निकल ले अड़े तै, इतना टाइम कोनी मेरे धोरै। चल। कोई बात ना। घटिया या कोन्या, शायद घटिया म्हारे संस्कार है जो हमने तेरे ताईं दिए थे, जो यो दिन दिखा दिया तन्ने। अरे कम से कम एक बार तो मुंह माथा फूंकदा म्हारा, हमने बतांदा भी या बात सै। कई बारी पूछी मन्ने तेरे तै, पर नहीं बेटा, या उम्मीद कोन्या थी हमने तेरे तै। अरे उसमें के कमी थी कविता, मन्ने नू बता, के कमी थी? माँ, यो तो ब्याह तै पहले का चालण लाग रह्या है, पर मन्ने कोनी बेरा था यो एक दिन इसा मोड़ पे ल्याके खड़ा कर। और जब ब्याह तै पहला का था, फेर भी म्हारे तै बतांदा, उसकी क्यों जिंदगी खराब करी तन्ने? इब क्यां जोगे कोन्या छोड़े तन्ने। न्यू करो, निकलो अड़े तै, बाहर जाके लड़ियो गली में, लोगां नै सुनाइयो, मेरा घर धर्मशाला कोनी। निकलो अड़े तै, चलो। देखे बेटा, नू कहता, मेरे तै गलती होगी, तेरे खातर या छोटी सी गलती है, पर तेरी छोटी सी गलती ने कितना कुछ कर दिया। देख, नू कह्या करै है, गलत काम का गलत नतीजा होया करै है। सारा किमे होंदे सुहांदे भी तन्ने ये काम करे। अर देख्या उसका रूप, कोई प्यार व्यार कोनी था, सिर्फ घर, जमीन, जायदाद, पीसा खातर करै थी। माँ, मेरै अकल लाग गई, पर अकल लाग गई भी तो जद, जद मन्ने सब कुछ बर्बाद कर दिया। माँ, मैं ये सब कुछ तो वापस कोनी ला सकदा, पर जिंदगी में एक सीख मिल गई। पहला इंसान ने परखना चाहिए, उसके बाद आगे बढ़ना चाहिए। बेटा, देख, जो होया ना उस पर माटी गेर, पर कविता ने इस बात का बेरा नहीं लागना चाहिए भाई तेरा के था अर के नहीं, नहीं तो तन्ने बेरा है ना, घर उजड़ने वार नहीं लागेगी। जो कुछ भी है, मैं अपना आप बात कर लूंगी, कड़े के गया के नहीं, सौ बात बनानी होगी, पर उसके आगे किमे जिक्रा ना कर दिए बेटा। ठीक है। क्योंकि लुगाई सारा किमे बर्दाश्त कर सकै है, पर सौतन कोन्या। ठीक है माँ। इब भी तेरै अकल आगी ना, वाई बहुत सै, कोई बात कोन्या, और कमावांगे और लिया जागा।